जय सतनाम, स्वागत हे मोर यूट्यूब चैनल में। सोशल मीडिया एक माध्यम हे, जेमा क्रिएटर मन ह अपन कला के माध्यम से अपन पहचान बनाथे। कोई कॉमेडी करथे, कोई रोस्ट करथे, कोई अलग-अलग विषय में अपन बात रखथे। सोशल मीडिया जैसे यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम। यह बात नोट करने वाला एक चीज हे, जो भी अच्छा क्रिएटर होथे, सबसे पहली जो भी बात रखना हे या जनता ला जो भी बताना हे, ओकर ले सबसे पहले वो स्क्रिप्ट तैयार करथे, जांचथे, परखथे कि जनता ला का बताना हे। कई बार अभ्यास करथे, तब जाके एक कंटेंट तैयार करके वीडियो बनाथे। स्क्रिप्ट में जो भी लिखना रथे, वो ह ओकर मन के बात रथे। कोई अचानक से धोखा से लिखे वाला कोई बात नहीं रहय। वो जो चीज ला जानबूझ के करथे, परिणाम के चिंता किए बगैर, या क्रिएटर मन हा अपन मन के भड़ास निकाल देथे। छत्तीसगढ़ में बहुत से कंटेंट क्रिएटर हवे जो जनता ला हंसाथे, रोस्ट करथे, व्लॉग बनाथे। इसी में से एक महान क्रिएटर हवे जो जनता ला हंसाथे अउ एंटरटेन करथे। आजकल फिल्मी दुनिया में भी सिक्का जमाए हे आदरणीय अमलेश नागेश जी, जो छत्तीसगढ़ के ब्रांड हरे, कॉमेडी किंग भैरा काका के नाम से जाने जाथे। कुछ महीने पहली डोली लेके आजा अउ टीना टप्पर मूवी के बीच विवाद के चलते अमलेश नागेश जी हा फिल्म इंडस्ट्री से किनारा कर लीस। यहाँ पे टीना टप्पर के मुख्य किरदार अमलेश नागेश जी रहिस। डोली लेके आजा के डायरेक्टर, प्रोड्यूसर और स्टार कास्ट मन हा फिल्म के कमाई से हॉस्पिटल बनाए के सपना देखे रहिस हे, जेकर नामकरण संत शिरोमणि गुरु घासीदास जी के नाम पर रखे के ऐलान करिस हे। ऐलान मूवी के रिलीज के साथ ही होगे रहिस हे। ये बात ला अमलेश नागेश ला भली भांति पता रहिस हे। अभी अमलेश नागेश हा अपन वीडियो में इंडस्ट्री के समस्त आदमी ला रोस्ट करके वीडियो बनाइस हे, लेकिन ओकर वीडियो में जब किशन सेन के कॉपी करत रहिस हे, त हॉस्पिटल के तुलना शौचालय से करके रोस्ट करिस हे। अब संत के नाम से हॉस्पिटल बनत हे, ओला शौचालय से तुलना करना, रोस्ट वीडियो बनाना सही बात नो हरे। काकरो भावना आहत हो जाथे। यहाँ पे दो प्रकार से व्यक्ति ला फर्क पड़थे। यहाँ दो पक्ष हे। पहला हे जो ओकर सपना देखे रहिस हे हॉस्पिटल बनाए के, महेंद्र महेश्वर जी और डोली लेके आजा के स्टार कास्ट, और दूसरा हे हॉस्पिटल के नामकरण सतनामी समाज के आराध्य गुरु घासीदास जी के होए से पूरा समस्त सतनामी समाज। यहाँ विरोध सब करत हे, कई लोग एफआईआर के मांग भी करत हे। अगर काकरो भावना आहत होथे त एफआईआर भी कराया जा सकथे। अमलेश नागेश ला ये सब से दूर रहना चाहिए। आपके छवि के लिए ये सही बात नो हरे। प्रयास करो गलती सुधार करके, समस्त सतनामी समाज के यही अपील करत। आप मन प्रयास करो कि आप गलती सुधार सको और यही अपील करथे सतनामी समाज। यहाँ पे कोई बहुत झन मन हा अमलेश नागेश के सपोर्ट भी करत हे कि बोलत हे ऐसे कुछ नहीं कहे गे। अमलेश नागेश के वीडियो में काकरो नाम धर के कोई वीडियो नहीं बनाए, सबला सांकेतिक रूप से रोस्ट करे गे। ठीक है, तो सांकेतिक रूप से रोस्ट करे हे, तो ओकर संकेत ह कहीं न कहीं इंगित करथे वह दिशा में, जहां अभी समस्त आदमी मन ह सतनामी समाज के आप ला दोषी पाए जात हे। तो अपन प्रयास करो कि ये सब चीज से जल्दी निकल जाओ, काबर ये विवाद में बने रहना आप जैसे कलाकार के लिए सही नो हरे। अपन जल्दी से जल्दी मैटर ला आप मन हा, समाज मन हा मिल के सुलझा लो, माफी मांग लो। माफी मांगे से कोई इंसान छोटे नहीं हो। और जो भी इंसान जो अमलेश नागेश के सपोर्ट करत, कहीं ना कहीं ओकर गलती है। कैसे कि वो काकरो समाज के आराध्य के कुछ, ओकर नाम से कुछ बिल्डिंग बनत हे, हॉस्पिटल बनत हे, ओकर तुलना शौचालय संडास जैसे चीज से नहीं की जा सके। काकरो भावना ला बहुत ज्यादा ठेस पहुंचथे, ये सही बात नो हरे। आप मन जो अमलेश नागेश के सपोर्ट करत हा, अब ओ मन हा अपन आराध्य ला वो जगह में रख के देखो, का आपके आराध्य के साथ ऐसे कुछ तुलना किए जाए? आप मन भी भड़कहू, आप मन के भी भावना आहत हो। तो ये सही बात नो हरे। आप मन, अमलेश नागेश, आप मन हा कंटेंट क्रिएटर हो, आप ला आपके सब्सक्राइबर मिलियंस में, आप ला देखी सीखी बहुत आदमी फॉलो करही। आप जैसे वीडियो बनाहू, उही चक्कर में बहुत सारे वीडियो बनाने वाला पैदा हो जाही और आपके देखी सीखी किसी प्रकार के रोस्ट करे। तो एकर से समाज ह बहुत ज्यादा आहत हो चुके हे। तो अभी भी समय है, आप मन ह सुलझा लो मैटर ला। माफी मांगने से कोई इंसान छोटे नहीं हो। आप मन ह जरूर ये मैटर ला सुलझा लो। आप मन बहुत बड़े क्रिएटर हरो, कंटेंट क्रिएटर हरो। आपसे आशा रखथे कि इस प्रकार की गलती मत होए। सब चाहथे कि आप कॉमेडी करते रहो, लोगन मन ला हंसाते रहो, लेकिन इस प्रकार से विवाद से आप मन दूरी बना के रखो कि ऐसे मत करो अपन वीडियो में कोई समाज ला जानबूझ के ओकर चीज ला, जब आराध्य के नाम से कुछ चीज बनत हे, ओला टारगेट करो। आप मन ये सब चीज से दूर रहो। ये आशा मन करत हन कि ये मैटर जल्दी जल्दी सॉर्ट आउट हो जाए, तो आप मन भी आगे बढ़ो। संगवारी हो, ये मोर निजी विचार है। मैं बिल्कुल अमलेश नागेश जो करे हे, रोस्ट करे हे और वो तुलना करे हे, ओकर बिल्कुल समर्थन नहीं करो। ये काकरो समुदाय के साथ नहीं होना चाहिए। काबर कि आराध्य समाज के होथे, तो ओकर जो फॉलो करने वाला ओला गहरी पीड़ा होथे कि ओमन सुन नहीं सके कि हमर आराध्य के नाम से कुछ चीज बनत हे, ओकर तुलना ऐसे शौचालय जैसे चीज से किए जाए। तो आप मन ह ये सब चीज से दूर रहो। इसी के साथ मैं आप मन से आशा करत हूँ कि ये मैटर जल्दी जल्दी सुलझा लो। ये सबके लिए अच्छा है, समाज के लिए भी अच्छा है, आपके लिए भी अच्छा रही। तो संगवारी, अगर किसी प्रकार के अगर मोर वचन से आप मन ला कोई पीड़ा होस होही, तो एकर लिए मैं माफी मांगना चाहत हूँ। और आप मन ला अगर वीडियो पसंद आइस होही, तो लाइक करो, सब्सक्राइब करो। जय सतनाम, जय सतनाम, जय सतनाम।